संजू रे। जी बाबूजी। जरा कुर्सी में बैठ, चल। आ कुर्सी में बैठ। मैं कुर्सी में नहीं बैठे हूँ आज तक के भाई, बान विद्या वाला हूँ मैं, कुर्सी उर्सी में नहीं बैठूँ। त खटिया बिछा दो। तुमला इलाज कराना है कि नहीं कराना? नहीं कराना होही तइसे लागथे तुमला। मैं हाँ दादा, हाँ भैया दादा। ये मोला मजाक करे बर लाने हस इहाँ जी? हैं? बताओ, ये खटिया नहीं सुते, कुर्सी में बैठे, पीढ़ा में बैठे, चटाई ना। साले 70 साल ले मैं वहाँ बमरी कांटा में सुते रहे हूँ तेला। तुमन इतने ते बेइज्जती करवा सकते हैं। नहीं कराना है तो मत कराओ दादा हो मैं। माफी मांगत हूँ, गलत मत समझ ले। मुटका मार के माफी मांगत हो। वो तो टुरा धुन कोने तेल बने, सीधा सीधा वो गोठियाए का दे रहा। नहीं तो मैं भाग जाऊँ भाई, मोर बान विद्या अलग अलग निकल जाही। मैं गोठियाबे नहीं करूँ। हाँ, हाँ, हाँ। सुन ना बैगा बाबा। हैं? वो टुरा के बाई ला तो देखे बर हे गा। त मैं ह कइसे देखूँ रे? मैं तो अंधवा हूँ। नहीं जानत हो दादा, लोग लइका अच्छा, लोग। हाँ, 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 हाँ।